बेटिया पक्ष में का होला देखा बाबू कैसन हमने किया गोपाल गाड़ी वाला लौकिक शादी होला देखा का होला लड़की की यहाँ अरे उतारा तो चैतवाए बाबा हो चार यानी नया बांस के मारो गड़ाला खरपात जो नया लगेला यानी शादी जन होला बड़ा शुभ होला। अब देखा बाबू बारात तो जी गइल बा समय के अनुसार दरवाजा पर बारात लागल क्या हाँ नवान होके जाता तो सभी लोग कहता ई गाना जब होला औरत लोग आवेला सुमन भाई इस शरीर जौन बा रुआई खड़ा हो जाला कब जब लड़की के नहवान के समय आवेला अरे कहाँ बावे लुटवा हो या माँ कहाँ बावे हो टोरिया अरे कैसे के न हई है हो बेटी तारा हो या लड़की के नवान होला उजी औरत तो गावेला कि अरे माई बड़े बड़े भुनावा पर रे माई सुने नारानी के धियावा भी जतु रे माई लड़की के जब नवान हो जाला तब आंगन में भसुर जी के बुलावा जाला यानी दुल्हा सरकार के बड़ भाई के बुलावा जाला बड़ भाई राम जी के केहू ना रहे कुल गुरु वशिष्ठ जी के लड़का वामदेव जी गुरहथे काती आंगन में पहुंचल बानी आहा त सकी लोग कहेला वो जी गरिया देला लो यानी भसुर लोग गुरहथनी करेला भसुर हो जब चल जाला तो अंगनवा में दुल्हा सरकार के बुला के आरती उतारल जाला कि अइले सुने ना के अंगनवा पहुनवा अइले सुने ना के अंगनवा पहुनवा आई हो पहुनवा आई हो पहुनवा आई हो पहुनवा आत्मा पवित्र हो जाला बाबू तब तनी मुनी लाश एगो गाना ले ली कौन गाना जब असली गाना होला लड़की के बाप के जन्म देहला के देखी यही जी फल प्राप्त होला कैसे जब लड़की के बाप कन्यादान देले सब दान में महादान कन्यादान जंघा पर बैठा के लड़की के कन्यादान केला से ई बाप मातारी के जान पवित्र हो जाला बाबू
ई जब गीत होला तब की ऐसन कटकरेजी बजे तेरा आँख गाना वाला ए जी गीत का गावला लो अरे कार हेले जाना का हो पापा आया पानी रे पानी सुंदर हो जब लड़की की भाव आवेला दुनिया के जनक जी कन्या दान देनी बाबू कथा ये जी खरी पहले बता देखो बाबू दुनिया में का भजन ऐसे कहते रहो कि जय राम सिया बोलो चाहे श्याम की